क्यों नहीं करूँ माँ घमंड? भगवान ने मेरे तै इतना सुथरा रूप दे राख्या है। ओ बाबा, एक बार आँख खोल के तो देख, गाम की सबतै सुथरी छोरी बैठी है तेरे आगे। के धरया इस पूजा पाठ में? यो के अनर्थ कर दिया तन्नै? मैं तन्नै आज श्राप देऊँ हूँ, जिस दिन तन्नै तेरा रूप की सबतै घणी आवश्यकता होगी, उस दिन तन्नै तेरा रूप धोखा देगा। आप तो नू कहो थे म्हारी छोरी रूपमती है, या है के रूपमती? कम तै कम साची तो बता द्यो रे। माँ, नहा ले, फिर ये रोटी भी सीळी हो जांगी, रोटी खाइए। ठीक सै बेटी, मैं नहाऊँ हूँ, तू आड़ै आ मेरे धोरै एक बै। हाँ माँ, बता। बेटी, तू मेरा इतना ख्याल क्यों करया करै? सब किमे मन्नै खाट पै दे है, कल तेरा ब्याह कर दूंगी, फिर मेरा कुण करेगा बेटी? मन्नै भी करण दिया कर थोड़ा बहुत, सब किमे तू मन्नै खाट पै देवे कर के नै। ए माँ, जिब ती मैं हूँ याड़ै, इतने तो तू खाट पे बैठ के खा ले। अर रही बात ब्याह करवाण की, मैं नी करांदी इबे ब्याह, मन्नै इबे पढ़णा है, नौकरी लागणा है, मैं नी करांदी इबे ब्याह। काम तो सारे करवाणे पड़ेंगे, कल तेरे रिश्ता आळे भी आवैंगे, कद लग बिठावांगे तन्नै, ब्याह तो करणा पड़ेगा बेटा। ए माँ, तू रहण दे तेरे बुलाएड़े रिश्तेदारां नै तो। मैं नौकरी लाग के ना, अर मैं मेरी पसंद का आपे छोरा टोह लूंगी कोई। अर ऊं भी मेरे तै सुथरी छोरी सै के कोई साबत गाम में ही? ठीक सै बेटी, मान लिया, तै सुथरी है, सब नै धरती पै रहणा है, इतना घमंड ना करै बेटी तू। क्यों नहीं करूँ माँ घमंड? भगवान ने मेरे तै इतना सुथरा रूप दे राख्या है। बेटी, सुंदरता तन की कोनी होवै, मन की होया करै। कल वे रिश्ता आळे आवैंगे, तू म्हारी बात राख दिए। सारी हाण भाषण ना दिया कर, नहा ले खड़ी होके, वो पाणी सीळा हो गया। तू तो मानै कोनी राम की भी, पाणी घाल दे, नहा लूंगी मैं तो। माँ भी है ना, सारी हाण इसी बात करी जा है। इतनी तो सुथरी छोरी रही मैं, मेरे बाल इसे सुथरे लांबे हैं, जमा इसे सुथरे मैं सूट पहरण लाग रही। कॉलेज में सारी छोरी कॉपी करे है मन्नै, अर उई ऐरे गैरयां नै लियावै है रिश्त्या खातर। न्यू ऐरे गैरयां गेल्या थोड़ी ना मैं ब्याह करा लूंगी। मैं मेरे लेवल का छोरा आपे टोह लूंगी। कुण समझावै माँ नै, मेरे बरगी छोरी तो साबत गाम में ही कोनी। ओम श्री श्याम देवाय नमः। ओम श्री श्याम देवाय नमः। ओम श्री श्याम देवाय नमः। कई दिन हो गए, आज तो मंदिर में गेड़ा मार आऊं। यो मोड्डा कुण बैठा मंदिर में? यो तो कोई नया ही आया सै। ओ बाबा, बाबा, इसी भक्ति में लीन हो रहा है, के काम की है भक्ति? आँख खोल के देख, असली सच्चाई तो तेरे स्यामी है। बाबा, ओ बाबा, एक बार आँख खोल के तो देख, गाम की सबतै सुथरी छोरी बैठी है तेरे आगे। के धरया इस पूजा पाठ में? घाल के या गल में माला अर बढ़ा के डाढ़ी, देख किसा बैठा है। सुणदी नी के तन्नै? ओ बाबा, या तेरी राख री जटा तेरे के काम आई सै? मन्नै देख, सारी दुनिया मेरे इशारे पै नाचै सै। देख, सुणदी नी के, जमा ए बहरा हो रहा है। या धोती, ल्या, उरे नै दे आ, तेरे के काम आई। सूट सिमूंगी इसके तो मैं, जमा सुथरे सूट बनेंगे इसके तो। देख कितना हठी हो रहा है, जे जमा ए सुणदा हो तो। ये माला, ये माला भी मेरे ही सुथरी लागेंगी, ल्या ये भी उरे नै दे। मूर्ख छोरी, यो के अनर्थ कर दिया तन्नै? घोर अनर्थ कर दिया तन्नै। आज के दिन मैं श्याम बाबा की पूजा बैठा था। आज या श्याम बाबा की बारस थी, या कोई आम बारस कोनी, या कई वर्षां में आया करे बारस। और छोरी, तन्नै मेरे तप में विघ्न डाल के मेरे यज्ञ का अपमान करया है। बाबा, घणी छोह में आण की जरूरत कोनी। ठीक सै, या श्याम बाबा के बारस हर महीन्ने आवै है, कुएं गाड के चिमटा अर बैठ जाइए। मूर्ख छोरी, तेरी बात सुण के मन्नै इसा प्रतीत होवै है, तू अपणे रूप के घमंड में सब किमे ज्ञान भी खो बैठी। रूप और भरम कांच बरगे हो सै, इननै टूटता हाणी बार कोन लागै। मेरा रूप अर मेरा भरम कोई आम कांच कोन्या जो नुए टूट ज्यागा। अर तेरे बरगे मोडे भतेरे आ लिए अर भतेरे जा लिए। जा नै। छोरी, तन्नै तेरा इस रूप पे घणा घमंड है ना? मैं तन्नै आज श्राप देऊं हूँ, जिस दिन तन्नै तेरा रूप की सबतै घणी आवश्यकता होगी, उस दिन तन्नै तेरा रूप धोखा देगा। हे भगवान, आज रिश्ता आले आवैंगे, मेरी बेटी का रिश्ता हो जा बढ़िया ढाल, मैं भी गंगा नहाई हो जाऊं। राम राम जी। राम राम जी। और सब ठीक ठाक है जी? हाँ जी, सब ठीक ठाक है जी। खेती बाड़ी? हाँ जी, एकदम बढ़िया है जी सब। कईयां में तो सिरसम बो राखी है जी, 4-5 किल्ल्यां में चणे बो राखे हैं जी, फसल बढ़िया हो रही है। आपका जी जमीन का के विचार है जी? देखो जी, पहले तो खेती मैं खुद कर लिया करदा, इब छोरा नौकरी लाग गया, इब किल्ले दे राखे ठेके नै। देखो जी, छोरी तो हमने ब्याहणी सै, म्हारे बरगी छोरी नी मिलेगी कित्ते जी, रूपवती है म्हारी छोरी तो। हम भी न्यू सोचां जी, म्हारी छोरी का रिश्ता हो जा बढ़िया जगह, ब्याह कर द्यां, म्हारी छोरी सुखी पावै, और हमने के चाहिए जी? हाँ जी, हमने गाम में भी पता करया था, थारी छोरी रूपवती है। जब बालक आंगण में खेलता सुथरा ही नहीं लागेगा, तो इसा बालक हमने चाहिए भी कोनी, और हमने बहू नहीं, बेटी बना के लेके जावांगे। ओ, जल्दी बुला ले छोरी ने, फिर मेरा टाइम भी हो रहा है ट्रेन का। हाँ, बुला दे जी छोरी ने। बेटा पवित्रा। आप तो नू कहो थे म्हारी छोरी रूपमती है, या है के रूपमती? आड़े भी झूठ है। यो रिश्ता झूठ तै शुरू करोगे के? कम तै कम साची तो बता दो रे। जी, या के बात करो हो, के कमी है म्हारी छोरी में? अच्छा जी, एक बार देखियो थारी छोरी की तरफ, इस तै भी कोई कमी पाया करे के? घणी तो रूपमती है थारी छोरी। हाय बेटी, यो के हो गया? सवेरे तो ठीक थी तू। हामी ने कोनी करना यो रिश्ता। चल बेटा, चला। म्हारी राम राम जी। हे भगवान, कौन ब्याह करेगा मेरी बेटी के लिए? के हो गया? यो के हो गया मेरे? सवेरे ती तो मैं जमा ठीक थी। यो ने उस बाबा के श्राप का असर होया है, वो मन्ने सही ए कहवै था। ओम श्री श्याम देवाय नमः। ओम श्री श्याम देवाय नमः। बाबा जी, बाबा जी, मेरी बेटी का देखो के हाल हो गया। मेरी बेटी का कौन ब्याह करेगा? आप ही ठीक कर सको हो बाबा जी मेरी बेटी ने। मैं माफी मांगू हूँ मेरी बेटी की तरफ तै, कोई गलती हो तो माफ करो। माई, यो तेरी छोरी का हाल इसके लखणां सी होया सै। या बड्डी तो होगी, लेकिन इसका बचपना इबे तक नहीं गया सै। बाबा जी, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी, मन्ने माफ कर दो। आज मन्ने बेरा पट गया, भगती में शक्ति होवे है। अर मैं आप तै हाथ जोड़ के ने माफी मांगू हूँ, मन्ने मेरे करे का बहुत पछतावा है। अर आप मन्ने ने ठीक कर दो, पहले जिसा ए बना दो। बेटी, यो श्याम बाबा की करी गई कई वर्षां की तपस्या का तेज है, तै के सोचे है, यो नुए ठीक हो जाएगा? बाबा, म्हारी उम्मीद ना तोड़ो, हम आस लेके आए हाँ, आप ही ठीक कर सको हो बाबा। गलती होगी, माफ करियो बाबा, बच्ची है आपकी। माई, मेरा देहड़ा सराप धरती पे कोई काट दे, इसा कोई कोनी। बस एक ए ताकत है जो मेरा सराप ने काट सके है, वो है खुद श्याम बाबा। ईब थमने एक कार्य करना है, क्योंकि यो सराप मन्ने दिया है, तो मैं इसने काट कोनी सकता। थमने नू करना है, थारे गाम में कोई भी श्याम बाबा का सच्चा प्रेमी हो, वो श्याम बाबा का जल प्यावैगा, जद या छोरी ठीक हो जाएगी। ठीक सै बाबा, मैं इसा श्याम प्रेमी नै ढूंढूंगी, मैं मेरी छोरी नै ठीक करवाऊंगी, मैं उसके पैरां में पड़ जाऊंगी बाबा। श्याम मेरा, साचा नाम तेरा, तेरे दर पे जो भी आए, खाली कभी ना जाए। तू श्याम मेरा, साचा नाम तेरा, तुझे कहें सारे, हारे का सहारा। बेटी, कौन है तू? इतनी मायूस हो रही है अर इतनी हताश होकै बाबा के दर पै आई है। के बात होगी पुत्री? बाबा, के बताऊं, मैं तो वा अभागी हूँ जिसनै अपणे पायां पै खुद ए कुहाड़ी मार ली। मन्नै मेरी जिंदगी की सबतै बड़ी गलती करी, मन्नै बाबा पै भरोसा कोनी करया। बेटी, यो बाबा तो सबका साथी है, इसनै कोई मानो अर चाहे ना मानो, यो तो किसे का बुरा करणिया कोनी। मेरे जीवन में मन्नै इसा कद्दे किम्मे कोनी सुण्या कि बाबा के कारण किसे नै दुख होया हो। भगत जी, बाबा का इसमें कोई दोष कोनी, सारा कसूर मेरा है। मन्नै अपणे घमंड में आके एक साधु का मजाक बणाया था अर उसनै मेरे तै सराप दे दिया। उसके बाद जो मेरी हालत हुई है, वा तो आपके सामने ही सै। बेटी, जो कुछ भी तन्नै करया है ना, वो करया तो गलत ए है, लेकिन बेटी, कदे भी किसे साधु का मजाक नहीं बनाणा चाहिए, क्योंकि भगवान के बाद साधु का ए दर्जा आवै है, जो भगवान तै माणस के तार जोड़ै है। अर तन्नै उसे साधु का मजाक बनाया। लेकिन बेटी, तन्नै तेरी भूल का एहसास हो गया, वा ए बहुत बड़ी बात है। अर तै अपणा पछतावा लेकै बाबा के दर पै आई है, तो बाबा तन्नै बेटी खाली हाथ कोनी जाण दे, क्योंकि वो तो लखदातार है। इसका दरबार में जो भी आया है, वो झोली भर के गया है बेटी। अर तै आई है, तो उरै तै किमे न किमे लेके जागी बेटी, खो के कोनी जावै। जिस साधु नै मेरे तै सराप दिया था नै, उसे साधु नै तोड़ बताया सै। अर इब मैं आप धोरै बहुत उम्मीद लेके आई हूँ, आप ए मन्नै ठीक कर सको हो। बेटी, मैं कौन सूं करणिया? करणिया तो यो है, इस धरती का, इस सृष्टि का कर्ता धर्ता तो श्याम बाबा है। अर इसके दर पै तै उम्मीद लेके आई है, तो तेरी उम्मीद खाली कोन जा बेटी। और बाकी मेरे पै जो होया, मेरे पै जो बन पड़या बेटी, मैं वो तेरे खातर करण नै तैयार सूं। बाबा, जै आप अपणे हाथ तै मन्नै यो श्याम जल पिला दोगे, तो मेरा श्राप दूर हो जाएगा। जब मेरे जल प्याण तै तेरे दुख अर कष्ट खत्म होवै है ना, तो बेटी, मैं तन्नै जल जरूर प्याऊंगा। जय श्री श्याम। ले बेटी। जय श्री श्याम। जय श्री श्याम। बाबा, आप तो सही ए कहो थे, इसके दर पै आणिया कदे कोई खाली हाथ नहीं गया। अर या दुनिया सही ए कहवै है, यो हारे का ए सहारा है। देख्या बेटी, मन्नै कही थी ना, श्याम बाबा तै बढ़ के दुनिया में कोई कोनी। जिस संकट नै श्याम बाबा काट सकै है ना, उसनै धरती की कोई ताकत कोनी काट सकै। अर इस्से का आशीर्वाद तै आज देख, तेरी कितनी बड़ी बीमारी कटी। बोल हारे के सहारे की जय। बोल तीन बाणधारी की जय। बोल खाटू नरेश की जय। झूठे जग से ना आस करूं मैं।